जय माँ भारती, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर भुइयां के आवाज में आपके स्वागत है, जोहार है। संगवारी हो, आज पूरा भारतवर्ष ह, पूरा छत्तीसगढ़िया समाज ह 74वां गणतंत्र दिवस मनात हे, जेकर आप मन ला अब्बड़ अकन गाड़ा गाड़ा बधाई है। आज के दिन हम जतेक भी हमर शहीद हे, जतेक भी स्वतंत्रता संग्राम सेनानी, तेमन ला याद करथन, ओकर सुरता करथन, अउ आज ध्वजारोहण करथन। आपके चैनल के देखइया जम्मो दर्शक भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़। आज 26 जनवरी 1950 के संविधान के पालन करे के दिन है। आजे के दिन से हमन ला संवैधानिक अधिकार मिलिस। ये संवैधानिक अधिकार दिवस के पूरा राष्ट्र के भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला मैं बहुत बहुत बधाई देवत हूँ। और संगे संग जेन संविधान में अधिकार मिले हे, आज तक वो अधिकार भुइयां में नहीं पहुंचे, अभी तक कागजे पाथर में रहि गे हे। ऐसे काय बात है कि अतेक साल बाद भी देश के, हमर प्रदेश के गण मन ला, मनखे मन ला, जेन ला आज गणतंत्र दिवस किथे, गण मतलब मनखे अउ तंत्र मतलब सरकार। तो हमर सरकार में हमर अधिकार संवैधानिक रूप से तो मिल गए, लेकिन भुइयां में नहीं मिले हे। आज भी संविधान के दिए हुए अधिकार बर जगह-जगह आंदोलन होवत हे, जगह-जगह प्रदर्शन होवत हे। राष्ट्रीय राजनीतिक दल मन संविधान के शपथ लेथे अउ सबले ज्यादा टोरे फोरे काम उही मन करत हे। संविधान के शपथ लेकर के प्रधानमंत्री अउ मुख्यमंत्री बनथे। अउ हमन जब संवैधानिक अधिकार के बात करथन, तो संविधान ल दरकिनार करते हुए दबाए के प्रयास करथे। अउ ये मन चाहथे कि आम छत्तीसगढ़िया, आम भारतीय अपन संवैधानिक अधिकार के बारे में भी झन बोलय। बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर जी ह हमन ला बड़े जान एटम बम दे हे। अउ न बंदूक चलाए के जरूरत हे, न तलवार भांजे के जरूरत हे, न लौठी घुमाए के जरूरत हे। छत्तीसगढ़ के युवा मन ला मैं ह संदेश देना चाहूँ कि अपन हक अधिकार ला समझय अउ जानय। काबर इहाँ जेन अन्य प्रदेश से आए व्यक्ति मन हे, जैसे अभी हमर चलत रहिस, अभी वक्तव्य चलत रहिस हे, तो हमर ललित बघेल जी बताइस हे कि कैसे अंग्रेज मन ह इहाँ व्यवसाय करे ला आए रहिस हे अउ इहाँ 200 साल राज कर लिस व्यवसाय के आड़ में। तो वैसने अन्य प्रदेश के जेन व्यक्ति मन हे भाई, वो मन आके इहाँ व्यापार करे बर तो आए रहिस हे, लेकिन अब इहाँ सत्ता में बैठे ल धर लिस, शासन करे ल धर लिस। तो ये संदेश देना चाहूँ युवा मन ला कि अपन हक अधिकार ला नंगावय अउ इहाँ छत्तीसगढ़िया राज ला स्थापित करे। बोलो भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, जोहार छत्तीसगढ़। आज 15 अगस्त गणतंत्र दिवस और संविधान दिवस के शुभ बेरा में मैं छत्तीसगढ़ के जम्मो और भारतवासी भाई बहिनी मन ला आज के गणतंत्र दिवस के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। और साथ में एक संदेश भी दूँ कि संविधान हमर जो बाबा साहब अम्बेडकर जी लिखे हे, बराबर के हक बर सब बर लिखे हे। तो मैं अपन बहिनी मन ला कहूँ और जो भाई मन ला कहूँ, आज भी कहीं ना कहीं हमर बहिनी मन के लिए घर से बाहर निकले के लिए ओमन ला मौका नहीं मिले। और वो पुरुष प्रधान हा कथे कि हमर ये हा पुरुष प्रधान देश हे, हमर पुरुष प्रधान समाज हे। तो छत्तीसगढ़िया समाज ला भी कहूँ कि अपन हक और लड़ाई बर अपन आगू आओ। हमर जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह बड़ सुग्घर हमर महतारी के सेवा में काम करत हे, तो बहिनी मन आवव और हमर संग जुड़व और हमर छत्तीसगढ़ महतारी के और भारत माता के मान सम्मान ला बढ़ावव। बोल छत्तीसगढ़ महतारी की। क्रांति सेना हक अधिकार के लिए लड़त हे, अपन स्वाभिमान के लिए लड़त हे। आप देखो, ये बड़े बड़े नेता बनथे, जनता ह एमन ला एक विश्वास करके नेता बनाथे, लेकिन वो पूरा टोटल विश्वासघात कर देथे। आज अधिकार के बात करथे, मैं आप ला एक बतात हूँ, अभी ये वीआईपी रोड कुंडहर में एक दुकान है छत्तीसगढ़िया मन के, जेमा आज ट्रैफिक के कारण से वो दुकान ला आज 1.5 से 2 महीना बंद कर दे गए है। मैं पूछना चाहत हूँ, जो शासन प्रशासन में बैठे और नगर पालिका में जो बैठे अधिकारी मन से, आज आप मन देख लो, पूरा रायपुर शहर में, बीचों बीच शहर में देख लो, कितना ट्रैफिक जाम होथे और काकर दुकान बंद होथे। आज छत्तीसगढ़िया मन के दुकान 1.5 से 2 महीना से बंद है। एमा देख लो, आज वो अपन वो छत्तीसगढ़िया तेकर से ओला अधिकार नहीं मिलत है, लेकिन ये जगह बाहरी परदेसिया मन के अगर रितिस ना, तो दुकान ला बंद करन नहीं देतिस। ये षड्यंत्र खेले जात है छत्तीसगढ़िया मन के साथ में। तो मैं चैनल के माध्यम से बताना चाहत हूँ कि अब अवैया 2023 में आप मन सुधर जाओ, नहीं तो आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना और पूरा युवा टीम जाग गए। आप मन ह पूछत रहे हो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह बार बार जेल काबर जात है। जेल तो हमर भारत माता के आजादी बर हमर छत्तीसगढ़ के पुरखा मन भी गए, शहीद वीर नारायण सिंह जी जेल गए हैं। आप ला बतात हूँ, ये जेल ला, ये अभी जो बैठे परदेसिया मन ह, शासन प्रशासन में अधिकारी मन ह, वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना डरवाए मत। जेल महूँ गे हूँ, 6 महीना 6 दिन काट के आए हूँ। धीरेन भैया गए हैं, हमर बड़का सियान गए हैं, हमन ला सिखाए लड़े बर कि आज ये मन ह जेल, थाना, कोर्ट कचहरी डराथे, ऐसे सोच के ये परदेसिया मन सोचत रहिस हे, लेकिन ओकर मन के भूल है। अब का है, हर छत्तीसगढ़िया मन जाग गए, अपन हक अधिकार ला लड़त है। और मैं यही संदेश देना चाहूँ गणतंत्र दिवस के बेरा मा कि अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना में पूरा जम्मो छत्तीसगढ़िया भाई मन आवा, जुड़ाव और अपन हक अधिकार ला मांगव। काबर आज पढ़े लिखे नौजवान संगवारी मन ला नौकरी नहीं मिलत है। आप देखत हो, आज अपन घर द्वार ला, अपन खेत खार ला बेच के पढ़ाई करत है, लेकिन नौकरी कोन ला मिलत है? बाहरी व्यक्ति मन ला। आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन कहाँ जाही, ये आप मन सोचो। तो मैं ये कहत हूँ, अगर भारत माता की आजादी बर अगर सरहद में हमन नहीं जा सकन, लेकिन मोर छत्तीसगढ़िया भाई मन ला अगर छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर लड़ना है, तो आवा छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़ाव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। आज संविधान दिवस में विशेष रूप से महिला मन ला कहना चाहत हूँ, महिला मन के जेन अधिकार हे, वो हमन ला संविधान से ही मिले हे। संविधान के पहिली महिला मन के स्थिति बहुत खराब रहिस हे, तो पढ़ाई लिखाई के या अन्य क्षेत्र में जेन भी संविधान के अधिकार मिले हे,